आज एगो भोजपुरी कलाकार से भेंट मुलाकात हो गई बा। यहाँ के चाहम की लाइव प्रूफ एगो अपना चैनल के माध्यम से यहाँ के मुंह से गाना सुना दिया चाहता नहीं आप। नमस्कार प्रणाम। जे भी रौरा चैनल में देखा था ओके प्रणाम बा। गाना एगो हमार आई रहल, एल्बम का नाम बा कि लेके राइफल धमकावा तड़ा हो। अच्छा, ओकरा में कृति दुबे जी बाड़ी, एक पार्ट में हम बनी एक साइड में। तो गाना के दर्शावल गइल बा, कौना फिल्म में दर्शावल गइल बा। तो गाना के बोल बा कि आव कोरा में बैठा करे जाहो बाबा, देके चुमा तू सब धान ले जाहो। कृति दुबे जी का नाम बा। अरे किले के राइफल धमकावताड़ हो, फोकटे में खाली तू नचावताड़ हो।